जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत हे हमर वीडियो में। संगवारी हो, आज हरे 7 सितंबर, है ना, आज गणेश चतुर्थी हरे संगवारी हो, और कल रहे उपवास। हाँ बेटा, कल उपवास रहे हन, तो आज हरे फरहर, तो अभी पूरा रोटी वोटी बना रहे हन हमन हा, और अभी नहा हन, काबर कि नहाए के बाद गर्मी लगतिस, तेकर वजह से पहली बनाए हन हमन हा। ओकर बाद अभी चला बेटा, आ जाबो, जाबो। तो ऐसे ही जाबो, ती आवाज आत पड़ के। तो अभी पूजा पाठ करना है, तो मम्मी मन अभी नहाए नहीं है, ओ मन हा करही बाद में। तो जो जो नहा रहे ते मन हा अभी करबो पूजा पाठ, और जे मन नहाए ते मन नहीं करे ना सेवा। तो अभी आप मन रखिया दिखात हूँ, एकदम फर गे हे और रखिया भी गे हे, एकदम पास पास में फरे फरे हैं। और सब ना जोड़ी बनाए बनाए हे, अपन अपन बर जोड़ी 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 हे। तो ठीक है, अभी मैं यहाँ फूल तोड़े बर आए रहे हूँ ये तरफ, है ना, एको ठन नहीं दिखत, तोड़ के ले गे अइसे लगत हवे, तोड़ के ले गे तइसे लगत नहीं है। तो चला बेटा, जाबो आ शिवा। संगवारी हो, चलो बाहर में देखथन, होही बाहर में ते। आ लल्ला, शिवा। अभी सब कोई नहाए नहीं है, आधा झन बचे हे। ये दे बच्चे, ये फूल ला बोलथे, आप मन जानत हो ना तो बताओ कौन से फूल हरे एला। ये देखो कितना मस्त लगत हे, है ना? टूटत नहीं है। ये टूट गए। वैसे सुंदर लगत ना एकदम। लीना, आ तो बेटा, लीना। एड़ी उठाए का ना मम्मी, एड़ी के ला। मोला दिखत हो मेरा फोटो वीडियो में। धर लीना। अबे, हाँ दिखत है। मोगरा फूल वाली लइका मम्मी। तो संगवारी हो, आज हरे तीजा उपास वाला दिन, तो मैं अभी शाम को फलाहार करे बर बनात हूँ सूजी के हलवा और साथ में बनने वाला संगवारी हो तिखुर, है ना। तो हमन हा शाम को पूजा पाठ करे के बाद में जो फलाहार करथन, तो साथ में कुछ मीठा भी खा लेथन संगवारी हो, जैसे कि हलवा वगैरह। चावल दाल तो नहीं खावन, लेकिन ऐसे मीठा चीज़ कुछ खा लेथन। बहुत झन मन कुछ भी नहीं खाए, लेकिन हमन एकदम निर्जला वाले नहीं रहन संगवारी हो, चाय पीथन और जब शाम को पूजा पाठ करथन तो हलवा भी खा लेथन हमन हा, है ना। तो जल्दी से बनही करके मैं हा दोनों तरफ चढ़ा हूँ संगवारी हो, एक तरफ दूध और पानी ला उबालत हूँ जल्दी से, और एक तरफ मैं हा सूजी ला भुनत हूँ ताकि जल्दी से बन जाए करके। और एक तरफ तिखुर ला भिगो के रखे मोर सिस्टर हा, वो बनाही ओला, काबर कि मोला नहीं आए संगवारी हो तिखुर बनाए बर, तो मैं हा हलवा बनात हूँ और मोर सिस्टर हा बनाही तिखुर ला संगवारी हो। तो एकरा फटाफट से बन गे और मम्मी मन काम करत हे एकरा, और टीवी देखा संगवारी हो, पिक्चर चलत रहिस हे, ओकरे वजह से मैं वॉइस ओवर करत हूँ, काबर कि पूरा वीडियो में बोले रहे हूँ कि ये बनात हूँ, वो बनात हूँ, ऐसे करके, लेकिन टीवी चलत रहिस ना, एकर वजह से मैं हा ऊपर से वॉइस ओवर करत हूँ। और एकरा देखो, सब कुछ बन के रेडी हो गए संगवारी हो रात के लिए, है ना। और लइका मन हा पूरा कोकम दड़े खाबो करके, कोई लइका मन ले थोड़ा से देबे ना, अच्छा लगथे तो बार बार मंगथे ओमन हा, वैसे करके ओला पूरा वो कर डले हे। और एकरा बनत हे, सॉरी, का बोलथे, कटवा रोटी बनत संगवारी हो। सोचेन कि चलो साथ साथ एला भी बना देथन करके। तो देखो मैं हा एकरा कट करत हूँ हलवा ला, देखो कितना मस्त सुंदर सॉफ्ट बने हे। और कोई चीज़ ला ना काटे में बहुत ज़्यादा मजा आथे, जैसे कि पनीर हे और ये हलवा वगैरह है ना, ये सब चीज़ ला काटे में बहुत मजा आथे। आप मन जरूर से बताओ, आप मन ला आथे कि नहीं आए। मोला ना काटे में बहुत मजा आथे, तो मैं ही काटत रहे हूँ। और ये देखो मस्त काजू कतली वाला डिजाइन से काटे हूँ। और ये तिखोर है ना संगवारी हो, जो प्योस रथे ना दूध के, गाय के दूध के, वैसी टाइप के दिखत रहिस हे। और खाए में भी थोड़ा वैसी लगत रहिस हे, लेकिन मीठा थोड़ा एक दूसरा रथे, मतलब स्वाद अलग अलग रथे दोनों के, है ना। तो एकरा पूजा पाठ करे के तैयारी पूरा हो गई है, सब कोई पूजा पाठ करत संगवारी हो। हमन ला देख के हमर बेटू भी हा पूजा पाठ करत हे अपन मम्मी मन ला देख के, है ना। फिर सब कोई करे हन साथ में मिलके आरती, है ना। फिर करबो संगवारी हो फलाहार। तो मैं पूरा वीडियो तो नहीं शूट कर पाहूँ, है ना। फिर ये सुबह वाले दिन के वीडियो हरे संगवारी हो, सुबह को बनत हे हलवा, पूड़ी, ठेठवी, रोटी, मतलब, है ना, जो फलाहार वाला दिन के हरे वीडियो हा। तो पूरा जो भी बनथे पूड़ी, भजिया वगैरह, तो सब कुछ बनत हे। और एती बर बनत हे संगवारी हो एड़हर के सब्जी। तो उपास रबे ना, एड़हर के सब्जी सबसे ज़्यादा मजा आथे संगवारी हो, सबसे बेहतरीन लगथे। तो चलो आप मन ह वीडियो में आगे बने रहो संगवारी हो, वीडियो ला देखो, एंजॉय करो, है ना। वो बन गे रोटी मन हा, ये देखो पूड़ी, ठेठरी, खुरमी और अभी लास्ट में बनत हे बड़ा हा, दोनों तरफ देखो, एमे भी और एमे भी, दोनों में। और अभी इतना सारा बची बा रे, ठीक है। खा ना गा, कइसे खा नहीं सकत हस? बड़ा बड़ा देते साइड वाइड में। ला ना पापा। पापा डिमांड करत हे बड़ा के, तो चलो बड़ा लेके जाबो पापा बर। ये वाला ज्यादा जैसे का है, ये वाला ज्यादा सेका लगत हे। आ खुशबू, डाले लगबे ये वाले में। जैसे होटल में बनथे ना, वैसे टाइप के लगत ना। अपन ला कैमरा में थोड़ा पटपटहा दिखत हे, लेकिन एकदम सेका हे। देख, देख। ए, बच्चा पार्टी। आ खुशबू, बड़ा डाले लगबे। खुशबू, बड़ा डाले लगबे, आ। ये अकेला हो गए, दोनों तरफ खाली हो। कुछ बन गई, ये देखो, पूरा बड़ा पोड़ी और ये सब कुछ है ना। तो अब चलो पूजा पाठ की तैयारी करथन। ठीक है, चल बेटा, चल, ओकर लेंग ना, चल, रख, ये कर, रख बेटा, ये फूल वाले में रख ना रे, फूल वाले में रख। तो संगवारी हो, देखो पूरा तैयारी हो चुके है पूरा, ये देखो। तो चलो मैं पूजा करत हूँ, वीडियो बनाबे लेना, ठीक है मोर। मोर पूजा पाठ हो गया, एकदम जोर से भूख लागत है, है ना ये? तो चलो खाबो भात दादा। संगवारी हो, सबसे पहले ये रोटी वोटी तो कुछ नहीं भात है, सबसे पहले खाना है भात और साग, भात साग। देखो, फलाहार के थाली तैयार हो गई अभी, है ना? अपन बैक से दिखाता हूँ, एकदम लालच आवत खाए बर। तो फलाहार के थाली, लेकिन ये सब ना मैं नहीं खाऊँ, सिर्फ भात और सब्जी खाऊँ। और इधर मूली सब्जी भी है, लेकिन देखो खाए के मन करी तो फिर, है ना? चलो खाबो संगवारी हो।